हाँ हर की जाता रू माई के दर्शन तू करे, हार की काहे के लगलू है साजे सवारे, हार की जाता रू माई के दर्शन तू करे, हार काहे के लगलू है साजे सवारे। लेकिन जाना तारा आजकल के साली बड़ी ब्रांड भी है ना, कुछ हो ही चाहे ना लेकिन रील जरूर बन, है ना। हर की रील बनी मंदिर के गेट पे जीजा, चलो ये साली जी। हर की वीडियो बना के डालब नेट पे जीजा, हर की रील बनी मंदिर के गेट पे जीजा, हाय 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 हाय। हर की वीडियो बना के डालब नेट पे जीजा। एगो साली कहत रे अपना जीजा से, का कहतिया का कहतिया? हां भैया हो, हर की वीडियो बना के डालब नेट पे जीजा। डाली डाली अपने साली के नाम पे ताली बजा के पूरे पूरा तब ना साली खुश हुई है ना। और कहने का हर की बुलेट पे जीजा, हर बुलेट पे जीजा, अरे नालंदा घुमा दा बुलेट पे जीजा। हाय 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 हाय। और कहने का हर की बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, पे जीजा हो बुलेट पे जीजा, पे जीजा हो बुलेट पे जीजा, ले चल घुमावे बुलेट पे जीजा, चाचा रुमाई के दर्शन तू करे, काहे के लगलो है साजे सवारे, चाचा रुमाई के दर्शन तू करे, काहे के लगलो है साजे सवारे, रील बनी मंदिर के गेट पे जीजा, वीडियो बना के डालो नेट पे जीजा। बोली सच्चे दरबार की जय बोलिए ना जी। ई ना ई माई के भक्त ना हुए, सच में साली के भक्त ही है। सही बात है काजल जी। हर की काहे नहीं बुझही तू हमारे पिलवारे, आय हो दादा। हर की देई दिलिया छड़ा तोरा अपन दिलावा, हाय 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 हाय। माई के दरबार में वही होई। हर की चढ़ही बुलेटिया पर जबरदस्त लगही, हाउ जरा काची सटवा में मस्त लगा। लेकिन हमने के ना कहे के बाद तू साली कही अपन जीजा से, आ साली को ना भाव जीजा से कहत है। कहने का हर की बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चल घुमावे बुलेट पे जीजा, पे जीजा हो बुलेट पे जीजा, ले चल घुमावे बुलेट पे जीजा। अरे अमित भैया बुलेट वाले भैया जी, हम कहीं बुलेट वाले भैया 100 टके का दिल थुन, बुलेट के बेचती का करे थे है जी, 200 देके बेइज्जती कराबो बताब तो। बुलेट बुलेट में चढ़ा आ 100 टके दे अब वो में बुलेट है ना जी। अरे दूसरा गाड़ी रही तो काम चल जाई इतना में, लेकिन बुलेट के नाम पे बेइज्जती ना करावा है ना भैया। आप दे रहे हैं बुलेट वाले भैया तरफ से 200 रुपये का आशीर्वाद है। एक और भैया भैया क्या नाम है, अमित सिंह प्रीतम सिंह, उनकी तरफ से बहुत बहुत आशीर्वाद है। मां इनको सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। महारानी हमेशा के जगह रखें। अतने बुलेट वाले भैया क्या बात है, पतर के भैया इतनी कमर हिला के कितना मस्त कमर है जी। हाय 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 क्या बात है। अतने ठुमका लगाना है, सभी को ठुमका लगाना है, लगाना है ना, सभी को झूमना है, उनको भी झुमाइए, तनी उनको झुमाइए ना जी। कहते हैं कि दूर आपका भ्रम हो जाएगा, कहां जाने कहते हैं, दूर आपका भ्रम हो जाएगा। आप शांत रहिए थोड़ा सा। दूर आपका भ्रम हो जाएगा और आपकी जिंदगी में जो भी दुख तकलीफ है सब चल के काफी दूर चल जाएगा। और माँ के भजन में झूम लीजिए, इससे क्या होगा, आपका बड़ा हुआ पेट अंदर चल जाएगा, है ना। तब बुलेट पर चढ़ने में आसान होगा, है ना। बोले सच्चे दरबार की। और तेरे झूम के मनाना करें कैसे, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा भैया, रमेश भैया साली बड़ी भाव से कहता है, का कहत है, आसमान नारा उनका हल्का जीजा सूट पहन के तैयार हल्का जीजा। कि आसमान नारा उनका हल्का जीजा सूट पहन के तैयार हल्का जीजा। लेकिन कहता है साली का तरीके ना भैया हो मीठा मीठा, वो साली का तरीके हमर जीजा बड़ी कंजूस है ना, वो काम मेला घुमाई है, उनका खुद बुलेट से छुट्टी ना मिलेला। तो ना हमें कहता है भैया हो आसमान नारा उनका हल्का जीजा सूट पहन के तैयार हल्का जीजा। और का मानव ना हम चकलेट पे जीजा, चकलेट में जाके चकलेट पे जीजा। चॉकलेट पे माने वाली नहीं खी ना तो चलो, काहे के चाउमीन गोलगप्पा जब ना खिलेबा मेला कभी सुख ना होई, है ना। के जो भीड़ लगी चाहे ना लगी, लेकिन गोलगप्पा वाला भीड़ ठेला पर भीड़ जरूर लगी, बिल्कुल बिल्कुल, है ना। मेला के प्रमाण है। बोले सच्चे दरबार की। और कहनी का हर की चली ना चाउमीन बुलेट पे जीजा, चलो चलो, अरे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, ले चली।